राज्य के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह प्रेस वार्ता म बताइन कि पहली चरण म करीबन 77 प्रतिशत वोट डाले गिस। प्रदेश म पहली चरण के 20 विधानसभा सीट में काली जोन मतदान संपन्न होइस हे, ओमा 76.47 प्रतिशत के कुल मतदान होए हे। हालांकि ये आंकड़ा अभी अउ बढ़ सकत हे, काबर कि अंदरूनी इलाका के मतदान केंद्र से मतदान के प्रतिशत के जानकारी अभी पूरा नहीं मिल पाए हे। ये जानकारी देवत प्रदेश के मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह पत्रकार वार्ता म किहिन कि 20 विधानसभा क्षेत्र म 223 उम्मीदवार मन अपन किस्मत आजमावत रहिन हे। एमा ले 198 पुरुष उम्मीदवार रहिन, उहें 25 महिला प्रत्याशी मन घलो रहिन। ए दरी के मतदान में पंडरिया में 71 प्रतिशत, कवर्धा में 72, खैरागढ़ में 73, डोंगरगढ़ में 74, राजनांदगांव में 75 ऐसे मतदान संपन्न होए हे। उहें कुल मतदान के प्रतिशत में गंवई गांव के इलाका में ज्यादा मतदान देखे बर मिले हे, जबकि शहरी और कस्बा इलाका में मतदान के प्रतिशत कुछ कम हवे। रीना बाबा साहब कंगाले ह बताइन कि पहली चरण में कुल मतदाता के संख्या 40,78,681 रिहिस हे। एमा से पुरुष मतदाता 19,93,937 और महिला मतदाता 20,84,675 रहिन हे। उहें तृतीय लिंग के भी 69 मतदाता मन अपन मताधिकार के प्रयोग करिन हे। विधानसभा वार आंकड़े हैं। कुल अभ्यर्थी जो है इस जगह पर 223, 198 पुरुष और 25 महिला अभ्यर्थी थे। और प्रथम चरण में जो है 20 सीटों पर कुल मतदाता 40,78,000 की संख्या में रहे हैं। प्रथम चरण के चुनाव में जो तकनीकी समस्याओं के कारण ईवीएम खराबी हुई और जो ईवीएम बदले गए हुए थे, वो टोटल 62 बैलेट यूनिट्स थे, 54 कंट्रोल यूनिट्स और 123 वीवीपैट्स थे। और 5304 ऐसे मतदान केंद्रों में से 2431 मतदान केंद्रों का सीधे वेबकास्टिंग हुआ था। प्रथम चरण में मतदान हेतु मतदाताओं में ज़बरदस्त उत्साह का माहौल रहा और लोगों ने मतदाताओं को प्रेरित करने के लिए भी स्वतः मतदान की अपील की और मतदाताओं में जागरूक करने के लिए विभिन्न सामाजिक संगठनों का भी हमने सहयोग लिया था। खास तौर से यहाँ पर मैं बताना चाहूँगी कि बस्तर संभाग के 12 विधानसभा क्षेत्रों में से ऐसे 126 नए मतदान केंद्र स्थापित किए गए थे, जहाँ पर प्रथम बार जो है मतदान, स्वतंत्रता के बाद एक मतदान केंद्र स्थापित हुआ था और वहाँ ज़बरदस्त उत्साह देखने को मिला। इन 126 मतदान केंद्रों के जो मतदान प्रतिशत यदि हम देखेंगे तो जैसे चित्रकोट विधानसभा है, वहाँ मतदान केंद्र कलेपाल है। ये 2018 में शिफ्टेड मतदान केंद्र था और यहाँ पर जो मतदान का प्रतिशत है वो 3.68 परसेंट था। वो जब इस बार मतदान हुआ है तो कलेपाल में 65.30 परसेंट जो है वो मतदान हुआ। इसी तरह केशकाल में एक मतदान केंद्र है कुएं, वहाँ पर जो शिफ्टेड हुआ करते थे विगत चुनावों में, उसमें इस बार जो है वो 72.41 परसेंट मतदान हुआ। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।